गुक बादल नजरिए यानी शिकार मुसलमान ते गए सु बादल नजरिए छो वहदतुल वजूद ये छो सु नजरिए आख यम नजरिए मुताबिक तालीम छ यवन दिन के अल्लाह ताला सन का मुस्तकिल जात के यानी अलग चन जात खुदायस के वहदतुल वजूद तालीम क्या छ आम ऐसे तो वनिस तान बोजमत पढ़ने वाले यम इल्म सहित अथ वाबस्तगी थावन छे कि वहदतुल वजूद असा छ आख नजरिया मगर तफसील क्या छ अमिच कम आसन के कलील आसन जान वहदतुल वजूद छ सो नजरिए युस इस्लाम स अंदर बहसत इस्लाम ती पेश आव कर ये कार छ सपद्योमत ये अमुक तसवर कर आव ये छो अब्बासी दौरस अंदर ये ले हिंदी यूनानी तो संस्कृत किताबन अरबियस अंदर तर्जुम लोग गसने यानी हिंदी अंदर यम किताब आस यम यूनानस अंदर किताब आस या संस्कृत अंदर लफ्ज किताब आस यमन ये अरबी तर्जुम लब करना आओ उमन किताबन अंदर आओ ये नजरिए लबन वहदत वजूद खास कर सतमी सात हथ हिजरी अंदर इबन अरबी नामुक आख बुड़बार सूफी आख ये में आख नजरियस पे किताब ताम लेख आज जो तुर्की अंदर आख ड्रामा यौन पेश करना उर्तुगरुल नावस पेटन आत अंदर आव आ कैरेक्टर पेश करने इब्ने अरबी के नाव से एमसी इब्ने अरबी से निशानदेही आय करने युस ये इब्ने अरबी ओस एम लिच बाजब्त पर वहदतुल वजूद पे किताब और सात हथ हिजरी पद गो एम सी लेखने से वहदतुल वजूद ये नजरिए तूता मशहूर मुसलमानन अंदर युस मुसलमान ने वहदतुल वजूद मानन ओस तमिस ओस कुफर शर्क फतवा लग तमिस ओस यवन वन छु काफिर गोमुत तु चुक ने वहदतुल वजूद मानन यूद गो वहदतुल वजूद मशहूर इब्न अरबी सिन लेखन स यन इब्न अरबी ने आखिर मेहनत कर पर ये ना दरवाज खोल और अम पद बिलाद अरबस अंदर ये द्राए शेखुल इस्लाम अलामा इब्न तैमिया रहमतुल्लाह अलैह और यह हिंदुस्तान अंदर शेख मुजद्दिद अल्फिसानी शेख अहमद सरहंदी यमो दोयो बिलाद अरबस में शेखुल इस्लाम इब्न तैमिया तो हिंदुस्तान अंदर शेख मुजद्दिद अल्फिसानी यमो दोयो कर मेहनत और यमो कर इल्मी जवाब अत नजरियस पेश अत फुट अत नजरियस कमर और अम पद आव ये नजरिए मानने या सचो कुफर शर्क नजरिए ये नजरिए छु क्या अम नजरिए मुताबिक अम अकीद मुताबिक इस अकीद पेश करना आव ये वहदतुल वजूद छु वनन के अल्लाह ताला नस मुस्तकिल जात के अलग जात के बल्कि कायनात अंदर ये के साथ छु ये छु अल्लाह ताला सिन जात के हिस्स ये के साथ तो नजर छु गस पहाड़ छा दरियाव छा इंसान छा चरिंद परिंद छा अमन अंदर हस अल्लाह ताला सिन जात मौजूद और अम खत क्या दिमो मिसाल अमिच मिसाल ये इस आब छ आब यह शकल तब्दील कर सात ये बनन बाफ यानी इस बफ बन कुन सात ये बनन बर्फ च शकल अंदर
شین چی شکلی مز مگر یس امی وجود اصل چھ سہ ہسا چھ آب یل ہسا اخ موقول درجہ حرارت ٹمپریچر چھ واتن یہ ہسا چھ پنہ اصل شکلی مز بی واپس یہ آئی مثال پیش کرنا بدت الوجود چھ کہ اصل وجود یس چھ سہ ہسا چھ آب یہ ہسا امی تبدیلی چھ یہ ہسا چھ دنیا اندر یہ نظر گھن ول اشیا مثال آئی دن آفتاب روشنی کت پہ پریزن آفتاب روشنی ہسا پریزن تم چو زو سفتاب پیوان زمین اور ام پتہ گھن آفتاب روشنی اظہار یتھے پاٹ ہسا یم دنیا اندر مختلف شکل یمو شکلو سیت ہسا گئی اللہ تعالیٰ سن ذات اظہار یعنی یم یم مختلف شکل چھ اصل چھ اللہ تعالیٰ سن ذات یم نہیں اندر اور یہ نظریہ ماننے چھ یہ وحدت الوجود ام سیتن کیا چھ گژھن ام سیتن چھ لازم بنن مخلوق تو خالقس درمیان چھ کہیں فرق روزن ام سیتن چھ معبودس تو عابدس درمیان کہیں تھی امتیاز روزان معبود کس تو عابد کس کیا ام نظر یہ مطابق عابد تو سوئی روزن معبود تو سوئی روزن ام سویت ام نظر یہ سویت چھنے کفر تو ایمان صدر کہیں اختلاف روزن ام نظر یہ مطابق چھنے نجاست تو طہارت صدر کہیں تو تعداد روزن ام نظر یہ مطابق چھنے علمست جہالت صدر کہیں تعارض روز یہ وحدت الوجود یہ اللہ تعالیٰ سن ذات کا مستقل ذات چھن مان الگ کا ذات کی بلکہ یہ کیسا کائنات اندر چھو انسان چھا چرند پرند چھا یا یس تہ شکل تہ نظری گھن چھ ات مزہ اللہ تعالیٰ سن وجود بچ